मैं नाराज नहीं हूँ बहिनी, बिल्कुल नाराज नहीं हूँ। मैं दुखी हूँ, मैं दुखी हूँ अउ परेशान हूँ कि तोला पता कइसे चलिस, कइसे पता चलिस कि मैं पागल हूँ कके? कइसे पता चलिस? मैं आज तक कोनो ल नहीं बोले कि मैं पागल हूँ कके। फेर ये बात फैलिस कइसे? कइसे फैलिस कि मैं पागल हूँ कके? मैं चुपचाप जाथों डॉक्टर करा, दवाई लेके आथों। फेर तोला कइसे पता चल गिस कि मोर इलाज चलत हे पागलपन के? मैं मानत हूँ, आज मैं मानत हूँ बहिनी, मैं पागल हूँ। फेर कोनो तो हे आस्तीन के सांप, जे बात फैलात हे कि मैं पागल हूँ कके। मोला सोचे परही, पता करे परही कि कोन हे, कोन देखिस मोला पागल खाना म, कोन जानत हे कि मैं सित्तो म पागल हूँ कके। मैं नहीं कहे हूँ, मैं कोई ले नहीं बताए हूँ, गऊ कसम, गऊ कसम नहीं बताए कि मैं पागल हूँ कके। पता तो करके रहिहा बहिनी, पता करके रहिहा। तैं झन बता, फेर मैं पता कर लहा। कोन बताइस कि मैं पागल हूँ कके तोला? पता कर लहा बहिनी, पता कर लहा मैं। मैं पागल तो हूँ।